श्री शिवषडाक्षरी स्तोत्रम्। ओंकारं बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः, कामदं मोक्षदं तस्माद् ओंकाराय नमो नमः। ॐ नमन्ति मुनयः सर्वे, नमन्त्यप्सरसां गणाः, नराणामादिदेवाय नकाराय नमो नमः। ॐ महत्तत्त्वं महादेवप्रियं, ज्ञानप्रदं परं महापापहरं तस्मान् मकाराय नमो नमः। ॐ शिवं शान्तं शिवाकारं, शिवानुग्रहकारणं महापापहरं तस्मात् छिकाराय नमो नमः। ॐ वाहनं वृषभो यस्य, वासुकिः कण्ठभूषणं, वामे शक्तिधरं देवं वकाराय नमो नमः। ॐ यकारे संस्थितो देवो, यकारं परमं शुभं, यं नित्यं परमानन्दं यकाराय नमो नमः। यः क्षीराम्बुधि मन्थनोद्भव महाहालाहलं भीकरं दृष्ट्वा, तत्र पलायितात् सुरगणान् नारायणादीन् तदा सम्पीत्वा परिपालय जगदिदं विश्वाधिकं शङ्करं, सेव्यो नः सकलापदां परिहरन् कैलासवासी विभुः। षडक्षरमिदं स्तोत्रं यः पठेत् शिवसन्निधौ, तस्य मृत्युभयं नास्ति, ह्यपमृत्युभयं कुतः। यत्कृत्यं तन्न कृतं, यदकृत्यं कृत्यवत्तदाचरितम्, उभयोः प्रायश्चित्तं शिव तव नामाक्षर द्वयोच्चरितम्। शिव शिवेति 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 वा, भव भवेति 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 वा, हर हरेति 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 वा, भज मनः शिवमेव निरन्तरम्। इति श्रीमच्छङ्कराचार्यकृत शिवषडाक्षरी स्तोत्रं सम्पूर्णम्।